আমি আমার মতো জন্ম নিচ্ছি কি কারো মনের মতো হওয়ার জন্য? मुझे हरा कर कोई मेरी जान भी ले जाए मुझे मंजूर है, लेकिन धोखा देने वाले को मैं दोबारा मौका नहीं दूंगा। সুখ সে তো রাতের মতো কালো, আমার সাজানো স্বপ্নগুলা সবই এলোমেলো। তোমার ফটো দেখবো আর নীরবে কেঁদে যাব। যেখানে তুমি আমারে চাও না সেখানে জোর করে কি আর তোমারে পাবো? जागे जागे रहते थे, खोए खोए रहते थे, करते थे प्यार की बातें, कभी तन्हाई আমি জানি সে আমার নয়, और नहीं वे তবুও কেন তার জন্য এত মায়া হয়? हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते, 400 बरस लगे, ये हफ्ते कैसे होंगे पार नहीं कर सकता मैं, और एक दिन भी इंतजार आज ही